हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी तो केतिरो सच पोइ मिलाए छॾियो नवाब खान सां हथु। उन खां पोइ गुरु जे करे उन्हनि मूंखे मारे छॾियो त मुंहिंजो खून उन्हनि खे माफ़ ऐं तोते बि का मयार न हो। बस रुगो तूं मूंसां ई भावल सां मिलाइण जे लाइ मूंसां वीर ज़ख़्मी आहे। वालेकुम दोस्तों, उम्मीद आहे ठीक हूंदा। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं तकरार ड्रामे जी ईंदड़ क़िस्त में छा थींदो। छा हाणे तकरार ड्रामो इते ई ख़त्म कयो वेंदो या तकरार ड्रामे जी ईंदड़ क़िस्तनि में अञा कुझु इन खां बहितर थींदो। इन खां पहिरियां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त असांजे चैनल ते नवां आहियो त असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾींदा ऐं बेल आइकन खे ऑल करे छॾींदा जीअं हर अपडेट सभ खां पहिरियां अव्हांखे मिलंदी रहे। तो दोस्तों हलूं था पंहिंजी मेन टॉपिक जी तरफ़। दोस्तों तव्हां ॾिसंदो त तकरार ड्रामे जी ईंदड़ क़िस्तनि में हाणे वॾो मज़ो थींदो। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं तकरार ड्रामे जूं हाणे आख़िरी क़िस्तूं हली रहियूं आहिनि ऐं तकरार ड्रामो हाणे उरूज ते आहे। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त बावल ऐं बख़्तु कमीणो हाणे ॾिसंदो त दरिया ख़ान जी घरवारी ऐं उन जी मंग खे अगवा करण जी कोशिशि कंदो ऐं हू पूरो ज़ोर लाहींदा त उन खे अगवा करे दरिया ख़ान ऐं सिजावल ख़ान खे झुकायूं। पर दोस्तों तव्हां ॾिसंदो त ईअं कोन थींदो ऐं ॿिए तरफ़ तव्हां ॾिसंदो त हाणे मूसा ख़ान अची सिजावल ख़ान खां मिलंदो ऐं हुन खां माफ़ी वठंदो त मां नवाब ख़ान जी सिर्फ़ु हमदर्दियूं हासिल करे रहियो आहियां ऐं तव्हां इन ॻाल्हि जो को बि खुटको न कयो त मूसा असां सां विढ़ंदो। दोस्तों उम्मीद आहे वीडियो अव्हांखे पसंदि आयो हूंदो। अगरि वीडियो पसंदि आयो हुजे त कमेंट में पंहिंजी राय ॾींदा ऐं वीडियो खे लाइक करे छॾींदा जीअं हर अपडेट सभ खां पहिरियां अव्हांखे मिलंदी रहे। दोस्तों अल्लाह निगहबान।